सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को जहाँ रिटर्न बाजार पिया जी सुन फरमाई से हमार पिया जी सुनिए ना ए जी। हाँ जहाँ रिटर्न बाजार पिया जी सुन फरमाई से हमार पिया जी अभी बनवा तो सैली छूटल बा जहाँ बाजार देखी काला सवा फूटल बा देखी काला सवा फूटल बा। जय माता दी जय माता दी जय माता दी जय माता दी। म्यूजिक बाय आर्या शर्मा। गोरा चुनरिया डबल चाहे जी भगत के पूरा महल चाहे जी। सुनिए गोरा चुनरिया डबल चाहे जी भगत के पूरा महल चाहे जी बिना मतलब के पैसा उठल बा जाई बदल के देख कला सवा फूटल बा। जाई बाजार से ले आइए बलमुआ देखी कला सवा फूटल बा। कृष्णा में दर्दी पर मोध पिया जी बड़ी खिसियाई राउरिया जी। कृष्णा में दर्दी हसीन पिया जी बड़ी खिसियाई राउरिया जी। राउर नन्हका भी काहे तोर उठल बा जाई देखी काला सवा फूटल बा। जाई बाजार से ले आइए बलमुआ देखी काला सवा फूटल बा। वीडियो के नीचे रेड कलर का सब्सक्राइब बटन दिख रहा होगा, उस पर क्लिक करके सब्सक्राइब कर लें और साइड में बेल आइकॉन भी दिख रहा होगा, उस पर भी क्लिक कर लें ताकि आपको वीडियो मिले सबसे पहले।